रजपूत जात के, म्हारा ना मरणे का टाळा। ए रे इब मारे सै फेर रोवेगी, ए बणजारे की ढाळा, हम छतरी रजपूत जात के, ना मरणे का टाळा। इब मारे सै फेर रोवेगी, बणजारे की ढाळा, हम छतरी रजपूत जात के। एक समय का जिक्र करूं, एक लखी था बणजारा, 352 सर की उसके सबते लांबा लारा। भाई सारे के वो खर्च करे था, मोटा था साहूकारा। बाळकपण में एक पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा रे। बाळकपण में पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा। अरे कुत्ता कैसा? माथे टिक्का, गळ में पट्टा, माथे टिक्का, गळ में पट्टा, बाकी का रंग काळा। ओ इब मारे सै फेर रोवेगी, बणजारे की ढाळा, हम छतरी रजपूत जात के। सन 1902, जैसे आज कोरोना बीमारी आई, लॉकडाउन करके हमने काबू कर लिया। 1902 में चेचक की महामारी आई, कड़े तै लॉकडाउन करे, फोन भी कोन्या थे, गाम के गाम मर गए। बणजारे 352 सर की का मालिक, बहुत पैसे वाला था, बर्बाद हो गया। कुत्ता बचा, वो खुद बचा, सारा कुणबा मर गया। कुत्ते को साथ में लिया। बणजारा लाहौर का रहने वाला था। लाहौर उस समय पंजाब में पड़ता था, ये हरियाणा भी पंजाब होया करता था। सजनो, लाहौर तै चाल्या आगरा, आगरा नगरी में पहुंच गया। एक लाला जी कने गया, कुछ कर्ज लेके व्यापार शुरू करूंगा। के बोल्या लाला तो? लाहौर शहर ते, लाहौर शहर ते बणजारे ने अपना टांडा ठाया। कई दिन हो गए रे चलते चलते, शहर आगरे आया। टोटे की फिरती छाया हो, टोटे ने घणा सताया। लाला जी, एक लाला जी कन आके उसने अपना कर्ज कढ़ाया रे। लाला जी के आके उसने अपना कर्ज कढ़ाया। बोला, लाला, कुत्ते ने गिरवी रख ले और 20,000 दे दे। लाला चौंक के पड़े, रे मामूली कुत्ता 20,000। बणजारे को गुस्सा आ गया, बोला, लाला, रपिये दे चाहे मत दे, मेरे कुत्ते को मामूली ना कह रे, मेरा टेम बिगड़ गया। जो टेम सोळा होता, टेम बढ़िया होता तो 20,000 इसके देखण के भी कोन्या ल्यूं। भाई 20,000 रुपए लेके, ओए 20,000 रुपए लेके दिया कुत्ता छोड़ रुखाळा। इब मारे सै फेर रोवेगी, बणजारे की ढाळा, हम छतरी रजपूत जात के। कुत्ता गहने धर दिया, 20,000 ले लिए, 6 महीने का टेम दे दिया। 6 महीने पूरे हो गए, बणजारा कोन्या आया। सातवां, आठवां, नौवां, 10वां, 11वां, 12, एक साल हो गया, बणजारा नहीं आया। एक साल पाछे के घटना घट गई ब्रजेश? लाला जी के चोरी होगी। लाला जी के चोरी होगी। एक साल में, एक साल में। चोरां ने, हाय चोरां ने जब धन काढ़्या, ओ कुत्ता खड़ा गाले में। चोरां ने जब धन काढ़्या, ओ कुत्ता खड़ा गाले में। भाई चोरां ने धन लूट लाट के दाब्या एक ताले में। दिन लिकड़्या, लोगो दिन लिकड़्या, दिन लिकड़्या जब पेळी पाटी, ओ कुत्ता लाया माल ने रे। दिन लिकड़्या जब पेळी पाटी, कुत्ता लाया माल ने। तिजोरी तोड़ी, धन को निकाला, एक बड़े भाटे में बांध लिया अर गाम के बाहर जोहड़ में दाब दिया। कुत्ते नै सारा रोल देख लिया। दिन लिकड़्या, लाला जी नै तिजोरी टूटी देखी, माथे में हाथ मारा, हाय रे बर्बाद हो गया। लाला जी रोवै, कुत्ता कने बैठा बैठा कू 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 करै। ध्यान गया, छड़ी उठाई और छड़ी मारते, रे कुत्ते, रे बेईमान, तू बेईमान, तेरा मालिक बणजारा बेईमान। लोगो, छड़ी लागी, कुत्ता कुछ नहीं बोल्या। जब अपने मालिक के नाम के साथ बेईमान शब्द सुण्या, आंख्यां में परळ परळ आंसू आ गए। कुत्ते नै लाला जी की धोती का पल्लू मुंह में पकड़्या अर खेंच के जोहड़ पे ले गया। पाणी में बड़ के सारे धन को निकाल के लाला जी के पायां में धर दिया। भाई लाला जी तै, लाला जी राजी हो गया। ए लाला जी तै राजी हो गया। अपनी तलक संभाला। अरे सब रोवेगी बणजारे की ढाल। हम खत्री रजपूत जात के। लाला जी तो राजी हो गया, दमड़ी तलक संभाला। समझ में आ रही है जी? अब तो मस्ती में गा रहे, पता नहीं लग रहा गा भी रहे। सारे धन को लेके लोगो पुचकारने लगा, रे कुत्ते, तू ना होता, आज बेआई मौत मरना पड़ता, दुनिया का कर्जा हो जाता। धन्यवाद करता हूं तुझे, तेरे बणजारे को। जब दोबारा बणजारे का नाम कानां में आया, कुत्ते की आंख्यां में फेर आंसू आ गए, पर रोण लगा हूक मार मार कुत्ता। लाला जी समझ गया, कुत्ते का अर बणजारे का अगाढ़ प्रेम है। सज्जनों, मुनादी करवाई, लखी बणजारे, तू जहां कहीं भी आ जा, तेरा कुत्ता तुझे बहुत याद करता है, आ जा। बणजारा कोन्या आया, एक महीना हो लिया। मन में सोचता है लाला जी, उस बेचारे पे पैसे नहीं बने, शर्म की मारी ना आ रहा है। किसी ने बताया, कुत्ते की सूंघने की शक्ति तेज होती है। कुत्ते फौज में भी लागे, पुलिस में भी लागे हैं, सूंघने की शक्ति होती है। ये जो स्क्वाड बम होते हैं, ये कुत्ते ढूंढ के बतावे हैं। सज्जनों, एक चिट्ठी लिखता है लाला जी कि भाई लखी बणजारे, जो तू मेरे पै तै 20,000 लेके गया, मेरे आए हो गए। अर ले, यो कुत्ता मैं तेरे को फ्री में देता हूं, कदे और जरूरत हो तो बेखौफ आ जाणा। तेरे कुत्ते का शान मरते दम तक नहीं भूलूंगा। वा चिट्ठी कुत्ते के गळ में बांध दी, कुत्ता रवाना कर दिया। 5-7 दिन कुत्ता आगरा नगरी में घूमता है, बणजारा कोन्या मिल्या। हार के आगरा तै दिल्ली कानी हो लिया। मथुरा और आगरा के बीच एक गांव है मर्रोली, उस गांव में कुत्ता गया। मालिक बणजारे की गंध आई, ठेठ पहुंच गया मालिक के धोरै। देख के अपने मालिक बणजारे को कुत्ते की छाती भर गई। रे 352 सरकी का मालिक आज बेचारा चिणाई का काम कर रहा है। मालिक को देख के ऊपर को मुंह करके हूक मारी कुत्ते ने, और मालिक ने जब कुत्ते की आवाज सुनी, सज्जनों, छो में भर गया, लाल हो गया एकदम। अरे रे कुत्ते, रे कुत्ता का कुत्ता, अरे तेरे कारण एक टाइम की रोटी खाता हूं, एक एक दिन रुपया जोड़ रहा हूं, तन्ने छुटा के ले आऊंगा, और तू भाज के आ गया। सज्जनों, देसी कट्टा रखता था बणजारा, कट्टा काढ्या, कुत्ते के धड़ धड़ सी गोली मार दी, कुत्ता उठे मर गया। के कहानी बनी? कैसे? ए रे अपना फर्ज निभा के कुत्ता, अपना फर्ज निभा के कुत्ता, वहां से चल्या बेचारा। 5, 7, 10 कोस गया, फिर उठे मिल्या बणजारा। ओए बणजारे नै हीण जाण के कुत्ता जी तै मारा। कुत्ता जी तै मारा। ताल में बंधी चिट्ठी देखी, फिर हाथ फेर पुचकारा रे। गल में बंधी चिट्ठी देखी, फिर हाथ फेर पुचकारा। एक गोली लागते कुत्ते के चांद कने पां होगे, मर गया कुत्ता। लोगो, अपने हिंदू धर्म में एक परंपरा है, मरे हुए जीव को मिट्टी दो या अग्नि दो। प्यारा था कुत्ता, गड्ढा खोदा, गड्ढे में डेड बॉडी गेरी, ऊपर माटी गेरण लाग्या, तो गले में वो कागज दिखाई दिया। वा चिट्ठी पढ़ी, उस दिन कहावत बनी भाइयो, कुत्ता मार। डांस में कोई ना मिले बात, दादा ने बताई है। रे फिर पछताए के हो, जब चिड़िया चुग गी खेत। ये नौजवानी है, संभाल के रखना। अगर नौजवानी खराब होगी तो फिर न्यू कहोगे, लपर लपर डोलोगे। अरे जवानी को यही खराब करते हैं, डांस, पोर्न वीडियो, इस प्रकार की चीजें, इनको मत देखा करो। सजनो, चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या लख्मीचंद जाटिया आला। ओए मारे से रोवेगी, बणजारे की ढाला। हम छतरी रजपूत जात के, गाम रणे कांटा आला। इब मारे से फिर रोवेगी, बणजारे की ढाला। हम छतरी रजपूत जात के।